हाय गाइस, हम नीरज मिश्रा। आप सबके पता बा कि हम फेसबुक पे यूट्यूब पे हम वीडियो बनावेनी, गीत गावेनी। हमारे कोई काम बा वीडियो बनाओ। आज एगो हम गीत गावे जा रहल बानी। हमके इहो पता बा कि कुछ लोग बा जे कर कि ई हमार गीत अच्छा ना लागी, बुरा लागी, लेकिन कौनो बात ना। सबके सोचे के तरीका अलग अलग बा, समझे के तरीका अलग अलग बा। केहू के ठेस पहुँचावल हमार मकसद नइखे। अपना गीत से केहू के कष्ट दिहल हमार कोनो मकसद नइखे। अगर सब कुछ जानला के बाद भी अगर केहू के बुरा लागी तो हम ओमे कुछ नहीं कर सकत। हम तो अपन काम करत तनी और आगे भी करत रहब। तो सुनी जा हमारे गीत। अगर ये गीत अच्छा लगी तो सीमांश दुबे फेसबुक चैनल हमार बा सीमांश दुबे, एके लाइक करब, शेयर करब और हमारी फेसबुक पेज के फॉलो करब। ठीक बा। वीडियो बनावाला से निमन ना कहइबा ए बबुआ, सफाई के दिहला से निमन ना कहइबा ए बबुआ। तू त लोफरे कहइबा ए बबुआ, तू त लोफरे कहइबा ए बबुआ। चप्पल जूता देखावाला से संस्कारी ना कहइबा ए बबुआ। चप्पल जूता देखावाला से संस्कारी ना कहइबा ए बबुआ। तू त मूर्खे कहइबा ए बबुआ, तू त मूर्खे कहइबा ए बबुआ। गोली बंदूक देखावाला से मंत्री ना कहइबा ए बबुआ। गोली बंदूक देखावाला से मंत्री ना कहइबा ए बबुआ। तू त गुंडे कहइबा ए बबुआ, तू त गुंडे कहइबा ए बबुआ। ई हमार मस्ती गीत रहल। मस्ती करे खातिर गीत गौनी है और कोनो बात नहीं है।